हमारा सियासत से लेना देना नहीं था। मेरी नॉमिनेशन हुई, पहले मेरे पे रिलीजियस एक अटैक आ गया, उसके बाद मुझे साजिश में कहीं पे डाल दिया गया, अब मुझे कत्ल में डाल दिया गया। कत्ल का इल्ज़ाम लगाना क्या इतना आसान है कि आप इल्ज़ाम लगाएं और उसके बाद आप कहें कि बस ठीक है, हमारे बीवी बच्चे नहीं है, हमारे पे थ्रेट नहीं आता? सबसे बड़ी चीज ये है कि आपको बताया गया, आपके लीडर ने, सबने कि जी ये कत्ल इस तरह हुआ है, ये एक्सीडेंट हुआ है, ये सारा कुछ हुआ है और उसके बाद आप यास्मीन राशिद साहिबा ने भी प्रेस कॉन्फ्रेंस की, बाकी सारे लोगों ने भी प्रेस कॉन्फ्रेंस। इल्जाम तो ना लगा, आप सियासत कर लें, आप सारा दिन कर रहे हैं सियासत, हम तो नहीं सियासत से रोक रहे आपको। मैं नहीं ये भूलने वाला चीज, उन्होंने बहुत ज्यादा ज्यादती की है और पता चल, अगर ना पता होता तो और बात थी, पता चलने के बावजूद ज्यादती की है, जो मेरा ख्याल है इससे बड़ा क्राइम। भाई, पॉलिटिशियन तो सादिक और अमीन है। आपको पता होने के बाद आप झूठ बोल रहे हैं, इसके बाद क्या रह जाता है? पंजाब जे निगरान वॾे वज़ीर पीटीआई जे समूरनि इल्ज़ामनि खे रद्द करे छॾियो। निगरान वॾे वज़ीर मोहसिन नकवी चयो आहे त पहिरीं साज़िश ऐं हाणे क़तल जो इल्ज़ाम लॻायो वियो। गारियुनि, धमकियुनि ऐं ट्वीट खां डिॼण वारो न आहियां। घर हलियो वेंदुसि, कंहिंजे दॿाव में न ईंदुसि। अव्हां पंहिंजी सियासत कयो, अवाम खे गुमराह न कयो। ज़िले शाह वारे वाक़े बाबति ऑडियो कॉल मौजूदु आहे। यास्मीन राशिद खे समूरा तफ़सील ॿुधाया विया हुआ। राजा शकील हादसे बाबति हिकु कॉल ज़ुबैर नियाज़ी खे बि कई हुई। उस लिहाज से फिर मैंने अपने बॉस राजा शकील जमान, जो पीटीआई सेंट्रल पंजाब हैं, उनको मैंने ये सारी बात बताई और जीबी सिक्योरिटी के डायरेक्टर भी हैं, मेरे बॉस हैं वो। मैंने उनको ये सारी बात बताई। उन्होंने फिर मुझे जो है साथ लिया, यास्मीन राशिद से मिले हम। उसके बाद जो है ना खान साहब के पास मुझे लेके गए। खान साहब के पास जो है उन्होंने डॉक्टर यास्मीन राशिद, उनको सारी बात उन्होंने बताई कि जो है ये मामलात हैं, तो उन्होंने खान साहब ने शाबाश दी। उसके बाद जो है हम वापस आए तो राजा साहब ने मुझे जो है बताया कि आप जो है अपना थोड़ा लुक चेंज करके जिस तरह मर्जी जो है लाहौर में फिर कोई इशू नहीं है, हम आपके साथ हैं, अल्लाह खैर करेगा, कोई ऐसा मसला नहीं बनेगा। लाहौर में पीटीआई कारकुन रोड हादसे में फौत थियो। आईजी पंजाब जी दावा, ज़िले शाह जी वीडियो बि जाली करार। आईजी पंजाब उस्मान अनवर चयो आहे त ज़िले शाह खे टकर हणंदड़ गाॾीअ जो मालिक पीटीआई जो अहम ओहदेदार आहे। सोशल मीडिया ते ज़िले शाह जे पुलिस तशद्दुद में मुलविस थियण बाबति कूड़ियूं ख़बरूं हलायूं वयूं। गाॾी 6:24 ते फोर्ट्रेस स्टेडियम वटि ज़िले शाह सां टकराई। सीट ते ज़िले शाह जो रत मौजूदु आहे। राजा शकील ऐं जहांज़ेब हिरासत में आहिनि, ॿिन्ही खे अदालत में पेश कंदासीं। पीटीआई बिलाल उर्फ़ ज़िले शाह जी मौत जी अदालती जांच कराइण जो मुतालबो करे छॾियो। फवाद चौधरी चयो आहे त ज़िले शाह जे क़तल जी जांच लाहौर हाईकोर्ट जे जज खां कराई वञे। वॾे वज़ीर जी प्रेस कॉन्फ्रेंस सच लिकाइण जी कोशिश आहे। अरशद शरीफ जे क़तल, इमरान ख़ान ते हमले ऐं हाणे ज़िले शाह जे क़तल खे बि ढकियो वियो। पीटीआई हाणे लाशनि ते सियासत करणु चाहे थी। इमरान ख़ान रुगो मुल्क में अनार्की चाहे थो। इमरान ख़ान खे हाणे शाह महमूद कुरैशी खां मसइलो आहे। सूबाई वज़ीर शर्जील मेमण चयो आहे त फैसल वावडा चई चुको आहे त हाणे पीटीआई सियासत लाइ लाश चाहे थी। इमरान इक़्तदार में बि नाजाइज़ तरीक़े सां आयो हो, हाणे बि साॻी कोशिश करे रहियो आहे। पीटीआई साबित करे त अली बिलाल खे क़तल कयो वियो आहे। इमरान गिरफ़्तारीअ खां डिॼी रहियो आहे। फ़ौजी ऑफिसर ISP जे कूड़ी ॻाल्हि ॿोल हलाई वई। वज़ीर आज़म जे ख़ासि मावन अता तारड़ चयो त इमरान हिकु ज़हनी माज़ूर शख़्स जे लाश ते सियासत करण जी कोशिश कई। इमरान जा सभु कूड़ पकड़िजी चुका आहिनि। हाथ उठा के आज लाल शहबाज कलंदर पे ये दुआ की है कि अल्लाह ताला इमरान खान को अक्ल सलीम दे, इस शख्स को पाकिस्तान की तबाही से रोके। कि लेकिन ज़रूरी इसलिए भी समझता हूँ कि ये पाकिस्तान के इस्तेहकाम का मामला है। एक शख्स सिर्फ अपनी वजारत के खो जाने की वजह से दिमागी तवाज़ुन। मैं समझता हूँ इमरान खान अगर सुधर जाए तो मुल्क भी ठीक हो जाएगा। हिकु शख़्स वज़ारत वञण ते ज़हनी तवाज़ुन विञाए वेठो आहे। कूड़ा वादा कंदड़ हाणे कूड़ा ख़्वाब ॾेखारे रहियो आहे। मुल्क जी ख़ुशहालीअ सां गॾु इमरान जी अकुल लाइ बि दुआ कई। सेवण में मीडिया सां ॻाल्हाईंदे गवर्नर कामरान टिसोरी चयो आहे त इमरान ठीकु थींदो त मुल्क बि ठीकु थी वेंदो। اسلام آباد جي عدالت پي ٽي آء اڳواڻ علي امين گنڊاپور کي اشتهاري قرار ڏئي ڇڏيو، ضمانت واري درخواست به خارج. اسلام آباد جي عدالت ۾ پي ٽي آء اڳواڻن خلاف قلم 144 جي ڀڃڪڙي واري ڪيس جي ٻڌڻي ٿي. عدالت علي نواز اعواڻ جي حاضري کان ڇوٽ جي درخواست منظور ڪئي.